धन। हजुर साहुबा। हिति ला वन ला स्वसा? साहुबा नं, ला ला न्हाचः हे दी धुंकल का। लाया नं छुं ठेकान ला? गबलें धाःसा छ्वार्र वइ, गबलें धाःसा वंवं हे टक्क तिनावनी का साहुबा। आः छंगु भाषण न्यनाच्वन धाःसा थ्व ख्वाः गनावनी का। हुँ दुहां वना, लः छगू आंखोरा, अले रुमाल छकू नं ज्वना हुँ। ए, हस्, हस्, साहुबा, हस्। साहुबा, साहुबा। ए, वये धुन ला? कयादिसँ। ए। का। ए, ला, थ्व छकः कयाति। ए, हस्। ए, थ्व चस्मा नं नि। ए, हस्। छु पःम्ह खः ल्या? गुबलें मखं ला जिगु ख्वाः? छु स्वयाच्वन? मखु साहुबा, थौं साहुबाया ख्वाः भचा पाउलिं न्हिलागु का जि। देवराज साहु पिहां वने धुंकल ला? रुमाल हेसा। ए, हस्, हस्, साहुबा। ल। चस्मा। कैसा बा, कैसा साहुबा। अले धन, पत्रिका वल ला? ए, साहुबा, पत्रिका लिसे च्याना हयाबी मजिल ला? पत्रिका तइ गन ला जिया। पत्रिका मवंनि साहुबां जितः स्याइ स्याइ का। ओहो, पत्रिका थन तइ, पत्रिका मवंसा साहुबां जितः स्याइ स्याइ का। जि थन साहुनी। सा साहुनी। थ्व छुं माल छ्याः धइगु का? ए, हस्, हस्। छुं माल छुं छ? अन पत्रिका तइ, पत्रिका मरु या, जितः साहुबां स्याइ का। पत्रिका? पत्रिका अन चिं साहुनीनं कयातःगु जुइ का। पिने ला छकः स्वः हुँ। ए, हस्। स्वः। ए, चिरिमा साहुनी, छि थन ला? आः पत्रिका बियादिसँ। कुने साहुबां नं मयंकूसा जितः त्वाःबलय् त्या, त्या, त्या याइ नि। आः निपाः ला खालि मजू, गन तये? ए, म्हुतुइ, म्हुतुइ तयाछ्व ला, म्हुतुइ। हावा, हावा। ए, हावा। छु पाः छंगु? छु जक ज्वना वयाच्वंगु का? आः साहुबां नं छगू ज्या ब्वल, तःधिम्ह साहुनी नं छगू ज्या ब्वल, चिरिम्ह साहुनी नं छगू ज्या ब्वल। ल्हाः सफा मरु थें। अले आम झोला छु यात ले? ए, थ्व ला, थ्व धुप्वः बा, धुप्वः। हुंकन वाये यंकेगु का, व नि बा। थःम्हं हत गुलि चतुर ताय्‌काच्वन, व छंगु थासय् जक खः। देवराज, ख्यलय् थथे खः, न न्ह्यसः हे दइ, न लिसः दइ। निम्ह खेलाडीया दथुइ त्याःबुगु खँ जक जुइ। सायद देवराज थ्व गेमय्। देवराज थ्व गेमय् चुके जुइ धुंकल। आबलय् नं छंगु अंश ल्हातय् लाके मफुत धाःसा भविष्य छ फल्चाबाय् जुइ। मांयात ल्हातय् कयाः छन्त छेँ नं पिछ्वयेत सौं दु, बांलाक होश या। थ्व ला मनूतय् स्वाभाविक चरित्र खः डार्लिङ। थ्व न्ह्यसःत छाय् याना? प्याक। देवराज। देवराज, छिमि दाइ कविराजं मां अबुया मिखा पिकाः छंगु लाइफयात तासया पत्ता वांछ्वये हे वांछ्वये च्वंगु दु। उकिं जुइ फु। कविराजया कलाः शान्ति मांयाथाय् वयाः न्ह्याबलें खँ ल्हाकाच्वनी। थःगु सम्पत्ति ल्हातय् लाकेगु स्व, देवराज। इमिसं थ्व देवराजयात म्हमस्यूनि। यदि छन्त छुं कथं ग्वाहालि माःसा गंगा तयार दु। आः तक ला म्वाःनि, डार्लिङ। जितः अंश माल। थ्व छेँय् जि च्वने मखुत। छेँय् च्वने मखुसा पिहां हुँ। अंश छन्त छाय् माल? जि नं छंगु ज्या यायेत्यनागु दु। जि नं ध्यबा दाये जुल। देवराज, ज्याय् लगानी यायेत सम्पत्ति मियाः लगानी याये माःगु मदु। छिमि दाजु कविराजयाके काःसां ज्यू नि। थ्व जिगु पर्सनल व्यापार खः। सुइके नं ध्यबा काये माःगु मदु। जिगु हे सम्पत्तिं का। छंगु हैसियत छु? थःगु सम्पत्ति धायेत? थन गुलि नं सम्पत्ति दु, व जिगु, जिगु। धनराजया, स्यू ला छं? धनराजया चिरिम्ह काय् देवराज, व जि खः। थ्व छेँया बच्छि सम्पत्ति जिगु नं हक लगे जू। व जितः कने हे माल, कने हे माल। जि पुजा तयार याना। माया, जिं छन्त छगू खँ न्यने। माया, देवराजं छाय् अपाय्‌सकं हत्या याःगु? थ्व खँ छं स्यू जुइ नि? मस्यू मां, जिं छुं नं मस्यू। बाःछिलाछि देगलं जितः नं तंजे क्यनाच्वन। वइत छकलं अंशया खँ ल्हायेत गनं आँट वः? थ्व छेँयात छु यायेत्यंगु वं? छुं धाल धाःसा त्याये थें याइ, छाय् खः मस्यू। थौं तक छिमि दरबत 100 तसकं नवाःगु मदुनि। माया, छंगु नं कमजोरी खः। छिमि भाःतं गन वन, छु यात धयागु बिचाः छं नं यायेमाः। जिं नं न्यनागु खः मां, छन्त माःगु खँ मखु धयाः जितः नं ब्वःबिल। माया, थ्व छेँयात न्ह्याथें यानासां बचय् या। भौया नाताया कारण थ्व छेँया लक्ष्मी खः नि छिपिं। आः खुन्हु बिचाः या छिमिसं। ज्यू मां। स्वयादिसँ, बाः हे म्हसीका मदु छेँय् च्वं। न्हाचः नं छि गन, छितः छकः नापलाये धाःगु छु खँ दु ला? व हे ला खः नि। देवराजं बाःयात किचकिच यानाच्वन हं। अय्‌सां छकः नापलानाः खँ ल्हानादिउसां ज्यू नि। बाः गन दु ले? बाः कुने दु जुइ, कुने झासँ ले। कविराज। छाय् बा? कविराज, छन्त जिं न्हापा हे खँ कनेमाःगु खः। थ्व जिगु नुगलय् ल्वहं घाये थें तुं घाना तयेमाल। थौं विपत्ति पिहां वल। बा, छु धायेत्यनागु? जिं मसिल। छु जुल बाःयात? देवराजयात अंश माल हं, थःगु हिस्सा माल हं व्यापार यायेत। थ्व हे खँय् कयाः जि नाप न्ह्याबलें किचिकिचि किचिकिचि जक यानाच्वनीगु। आः छु याःसा जी धकाः धयाः पहिला छनाप सल्लाह याये धकाः जिं बिचाः यानाच्वना का। ग्व बा, आः बाःयात जिं छु जवाफ बी बा? वं ला जितः झन सह हे याःगु मखु। आः बाःनं स्वयाः बिचाः यानादिसँ ले। न्ह्याथे यानाः नं झीसं थ्व छेँयात बचय् यायेमाःगु दु बा। बस, थुके जिं छुं हे धाये मफु बा। छि थज्याःगु पीर कयादीम्ह स्वयाः नं देवराजया खँय् थज्याःगु कठोर शब्द छाय् न्ववानादिया? वइगु इच्छा, वइगु बिचाःयात झीसं बुझे याये मफुत। थ्व हे झीगु गल्ती मखु ला? मखु लक्ष्मी, थुके झीगु गल्ती मदु। नत्र झीगु बिचाः हे गल्ती जुल। झीसं ला झी मस्तय्त बांलाःगु भिंगु लँय् जुइमा धकाः बिचाः यानागु हे ला खः नि। तर देवराजं थ्व हे कमजोरीयात ज्वनाः मखुगु बिचाः यात लक्ष्मी। थथे खःसा झीसं देवराजयात सत्य छु खः, असत्य छु खः धइगु खँ थुइकेगु कर्तव्य नं खः नि, मखु ला? धयादिसँ ले। खः, छं धाःगु खँ पक्का खः। तर देवराज मचा नं मखये धुंकल। कविराज स्व, उयु थःयु ज्याय् गुलि बिचाः दु, गुलि मेहनत याः, उकिया फल नं प्राप्त यानाच्वंगु दु। मां अबुप्रति गुलि दया माया दु, तर व देवराजके मरु लक्ष्मी। अय्सा छु, देवराज झी मचा हे मखु धायेत्यनागु ला कि छु? वइत थ्व छेँय् नं पितिनाछ्वयेगु बिचाः ला कि छु छिगु? लक्ष्मी, होशय् वा छ। छिमिगु थ्व कमजोरीयात, छिमिगु थ्व बिचारयात देवराजं छन्त, जितः, अले थः दाजुयात तक धम्की बी फत। थ्व धम्की यानाः कन्हय् देवराजत घातक जुइ फत लक्ष्मी। देवराज, छं छु ज्या यायेत्यनागु? ज्या यायेत ध्यबा माल धकाः हालाच्वन, अंश माल धकाः हालाच्वन। अले ज्या यायेत, लगानी यायेत अंशया खँ पिकाये माःगु नं मखु। जि मचा मखु, छु यानाच्वना, गु यानाच्वना धकाः कुतुकुला न्यनेत। जिं न्ह्यागु यानाच्वना, छन्त छु मतलब? अझ ज्या यायेगु खःसा मन तयाः ज्या या। जिं लगानी यानाबी। गुलि माल? छु ज्या यायेगु बिचाः याना? धा देवराज, छं छु ज्या यायेगु बिचाः याना? किजा खः, छन्त ग्वाहालि यायेत जि तयार दु। धा देवराज, गुलि माल? सुयाके ध्यबा फ्वनेमाःगु नं मरु। थ्व छेँय् जिगु नं हक दु। जिं व हे जक माःगु खः। सुनानं जिगु चिन्ता कयाच्वने म्वाः। कविराज, छं थःगु माःगु ज्या या, जिं थःगु माःगु ज्या या। बस। ठीक जू। छं धाःथें जुइ। कन्हय्‌निसें छंगु लँ छं लिना हुँ, जिगु लँ जिं लिना वने। आवंनिसें छन्त जिं किजा धकाः गुलिसिनं लिफः स्वये मखु। छु खँ ल्हानादियो छि? दाइनं ला ठीक हे धाःगु खः। जि तले च्वनाः न्यनाच्वना। माया, छन्त माःगु खँ मखु थ्व। छ थःगु थासय् सुंक च्वँ। मखुसा छं नं छु व्यवस्था यायेमाःगु खः, या हुँ। न थः सम्झे जुयाः च्वने फत, न दाजु सम्झे याःथें च्वने सल। आखिर मनू धइपिं थुलि कठोर जुइ मज्यू, सिल ला छिं? फुक्कं थु, सुनां छु छु यानाच्वं धया। जिं नं स्वयेका जिगु हक गय् यानाः मबी धया। ठीक धाल छं। छंगु हक कन्हय् हे वइ। थ्व छेँयात छं टुक्रा टुक्रा यायेत स्वयाच्वनागु मखु ला? जब तक जि दइ, थ्व छेँयात जिं टुक्रा टुक्रा याके बी मखु। तर छंगु हक दइ। कन्हय् छिमि निम्हय्सितं नं। माया, छन्त थ्व थाय् गय् च्वं? ठीक जू, ठीक हे जू। जिं स्यू, छन्त नं थ्व छेँया चिन्ता जुयाच्वन जुइ, मखु ला? थःगु परिवार त्वःताः गन वनेगु, थःगु छेँ त्वःताः गन च्वनेगु, थुयागु हे नाना खँ लुयाच्वन जुइ, मखु ला माया? खँ जिगु मनय् नं वात्तु वालाच्वनी माया। तर छु याये, झीगु नं भविष्य स्वयेमाल नि, मखु ला माया? झीगु भविष्य धइगु व हे छेँ मखु ला? व छेँ झीगु भविष्य मखु। व छेँ झीगु भविष्य बने जुइ मखु माया। गथे यानाः मदइ झीगु भविष्य? छि दु, जि दु, अले झीगु सन्तान दइ, व हे मखु ला झीगु भविष्य? खः। छंगु थ्व क्वथाय् दुने च्वनाः याःगु कल्पना जक खः। तर छ थ्व छेँनं पिहां वनाः मसः नि माया। छं बिचाः नं याःगु मदु नि छु, संसार धइगु छु खः? संसार छं खना मखं नि, देवराजया संसार व खः। प्रतिष्ठित व्यापारी, संसारय् नांजाःम्ह देवराज। देवराजया ल्यूल्यू सलंसः मनू दइ, शान दइ, मान दइ, गाडी दइ। व फुक्कं थ्व छेँय् च्वनाः नं दय्के ज्यू नि, मज्यू ला? व छेँय् झीत छुं नं दइ मखु। गुलि नं दइ, कविराजयात जक दइ। छाय्धाःसा कविराजं व छेँय् राज यानाच्वंगु दु। देवराजयात छुं नं दइ मखु। सिल ला माया? नु माया, यक्व बिचाः यानाच्वने मते। थौं छेँय् वनाच्वने। देवराजं अंश ज्वनाः पिहां वने धयाच्वन। बाःयात तसकं खँ ल्हाये माः। खः। उखुन्हु बाःनं खँ ल्हायेत सःगु नं थ्व हे लागि खः। अले शान्ति, बाःयात नं न्ह्याबलें नं किचकिच याः वयाच्वनी हं। छं गथे यानाः सिल ले शान्ति? जि म्हिगः चिबाद्यः पुजा यानाच्वनीबलय् माया वयाः धाःगुलिं जिं सिल। मायात नं थ्व छेँ त्वःताः वने मन मदं। उइत नं झीगु साथ माःगु दु। जिं स्वये मायायात नं देवराजं जिद्दी यानाच्वंगु थें च्वं। शान्ति, थ्वबारे झी लिपा खँ ल्हाये। नु, आः झी छेँय् वने नु। राग मिनुगले। शान्ति लितु मतुलि का, भय व अशान्ति लितु मतुलि का, भभनी मते भाःपिं मनू, राग मिनुगलय् गुनु हुने का, राग मिनुगलय् गुनु हुने का। सुख थें च्वंसां दुःख हे जक ना, सुख थें च्वंसां दुःख हे जक ना। माया ममता त्वःति मनू, माया ममता त्वःति मनू, च्वंतले निन्हुसा बुद्ध लुमंका, च्वंतले निन्हुसा बुद्ध लुमंका, शान्ति सुखं च्वने सय्‌कि मनू, शान्ति सुखं च्वने सय्‌कि मनू, राग मिनुगलय् गुनु। छिगु पलाः लिलि चिनाच्वन। छु जुल छितः? लँय् सं छकः आराम कयादिसँ। म्हं मफुत ला कि छु? लक्ष्मी, म्हं मफुत धायेत छुं जूगु मदु। स्याःगु नं मखु, ल्वय् नं मदु। आः छु धाये, सने हे मास्ति वःगु मखु। लक्ष्मी, छाय् थें व छेँ जितः छेँ थें हे मच्वं। मानौं, मानौं मसान थें च्वं द। गनं वनेत स्वये, छेँ लुमना वइगु। अले न्ह्यानाच्वंगु पलाः अथें लिचिला वनीगु। लक्ष्मी, ज्यूसा झी निम्ह गनं तापाक्क सुइतं नं स्वये म्वाय्‌क गनं वने मास्ति वल लक्ष्मी, गनं वने मास्ति वल द। छु धयादियागु छिं? छेँ त्वःताः गन वनेगु? मस्तय्‌सं छु धाइ? काय्‌पिं दु, भौपिं दु, छु बिचाः यानादियागु? काय्, भौ मखुसा छु यायेत? काय्? छु काय् काय्? गन काय्? थः मस्त धकाः माया बिया, तर मस्तय्‌सं मधाः लक्ष्मी। इपिं थःगु समस्या जक प्वंकाच्वनीगु। गुलि स्वये, गुलि हालेगु। बरु काय्‌पिन्सं स्वयाः भौपिन्सं झी निम्हय्‌सिगु मन तयाच्वंगु दु। व भौपिं नं निम्ह मदुगु जूसा व छेँय् ला झी भ्वातिं जुयाच्वने माली का लक्ष्मी, भ्वातिं जुयाच्वने माली। छु धयादियागु छिं? थः मस्त धइगु थः हे जुइ। भौ मस्त धइपिं ला कतःपिं छेँया म्ह्याय् मस्त। झीसं झी मस्तय्‌त बिया यानाः ला झीगु छेँय् भौ मस्त जुया वःपिं इपिं। लक्ष्मी, छु धयागु छं? छंगु खँ न्यनाः ला अचम्म हे जुल। गथे नं भौपिं कर्पिं जुइ। म्हिगः खः, तर आः मखु। प्यकालय् दुवातय् गनेद्यः साक्षी तयाः छिकपिनि म्ह्याय्‌मचा जिमि भौमचा जुल। अझ म्ह्याय् थें तुं यानाः ला याना तये, स्याः न्याः थें तुं यानाः बिचाः याना तये धकाः धइगु ल्वःमन छं। लक्ष्मी, लक्ष्मी, छ नं छम्ह म्ह्याय्‌मचा खः। छिमि मां अबुया थौं भौमचा जुयावल। अले थ्व छेँय् माजु नं जुइ धुंकल नि छ। छं ला थुइके माःगु खः नि, छम्ह मिसायागु दुःख। छम्ह मिसाया दुःख मिसां मथुल धाःसा, अले थुइके मफुत धाःसा सुनां थुइकी लक्ष्मी, सुनां थुइकी? देवराज, सु मनू व? खुब गफ जुयाच्वन। ए, व ला, व खः डाक्टर विकास, जिमि दाजु कविराजया पासा। पासा जक ला कि वइ नाप मेगु छुं सम्बन्ध नं दु? मेगु सम्बन्ध? खः, सम्बन्ध। मनूतय्‌सं निगू कथंया सम्बन्ध दय्‌की। छगू सम्बन्ध च्यानाच्वंगु मि स्याःगु खःसा, मेगु सम्बन्ध जलन जुयाच्वंगु राग मियात वानाक च्याकाः आनन्दया सासः लायेगु। मखु ला पासा? गंगा माइदम याद यानाच्वना। ज्या भचा मिले मजुयाच्वन। गंगा डार्लिङयात जि अवश्य वइ धकाः धया। सायद जि कन्हय् नं वये फु। ठीक जू, अथे हे धाइबि। कन्हय् अवश्य थ्यंका वा। गंगा माइदम इन्तजार यानाच्वनी खः नि। नु, पासापिं। शान्ति, कविराज ग्व ले? माया, छिमि मां ग्व ले? तले ला मरु। मां सुथे न्हापां दय्‌के छाय् मरु। अघि तताजुयात सःते धया वयागु, तताजु नं मफु खनी। मफु? छु जुल शान्ति? अरे भगवान। थ्व छेँय् छु जक जुइ दु शान्ति? गुलिसिया ज्या याना हलेमाल ला? गुलिं आवारा जुयाः थ्व छेँ स्यंकाः स्वयाच्वन। हे भगवान, छु जुइ दु शान्ति थ्व छेँय्? माया, देवराज ग्व ले? जिं छंके न्यनागु। छु जुल माया, धा? देवराज नाप कचमच जुल ला कि? मखु बा, देवराज बाःम्ह स्वन्हु दयेवल। स्वन्हु दत? अले जितः छाय् मधयागु? स्वन्हु स्वन्हु तक छेँय् दुहां मवः। जितः छकः धाये म्वाः ला? गुलि स्वयाच्वनेगु, गुलि सह यानाच्वनेगु थथे यानाः? आः ला मजिल माया? बा, जि थन छेँ च्वने मफु। जि थःछेँ वनाच्वने। याकःचा जुयाः थन हे म्वानाच्वने। माया, छु धयागु छं? अथे समस्या दं वल धायेवं पिहां वनाः छु यायेगु? जिपिं बुराबुरी जक छु यानाच्वनेगु? धात्थें धायेमाल धाःसा छिपिं निम्हय्सिगु ख्वाः स्वयाः मन दयाच्वना। माया, छिपिं निम्ह भौमस्त शान्ति व छ मदुगु खःसा? बा, आम थें धयादी ला? देवराज। Cheers. Devraj, थौंकन्हय् मुड भचा अफ खने दयाच्वंगु दु। कारण छु खः, जिं सीके फइ ला? मखु, अज्याःगु छुं नं मदु। फुक्कं ठीक हे जुयाच्वंगु दु। छिगु म्हुतु जक ठीक जुयाच्वंगु दु। तर छिगु ख्वालं समस्याया बुमरी घ्वानाच्वंगु खने दु। धयादिसँ, छिगु समस्या जिगु हे समस्या खः। सायद कविराज, यानि कि छिमि दाजुपाखें छुं थाकुथुकु जुल कि? गंगा डार्लिङ, कविराजया नां हे काये मते। व जिमि दाजु मखु, जिगु शत्रु खः, शत्रु। दाजु धाइ नं शत्रु जुइ ला? देवराज, व छम्ह नांजाःम्ह उद्योगपति खः, यानि कि करोडौंया मालिक। जि नं कम मखु, गंगा डार्लिङ। जि नं अबुया कुलय् च्वनाः ज्या यानाम्ह मनू खः। कविराज सफल जुल, जि असफल जुल। मात्र थुलि जक खः पाः। ओके, असफलतायात सफलता यायेत स्वयागु खः जि। आः वयाः जिमि कलाः हे पंगः जुल। धायेबलय् थन कविराजया खेल म्हितेगु थाय् ला मजुल ला? थ्व खेलया गोटी छिकपिनिया कलाः मायायात युज याःगु जुइ फइ। जितः नं शंका वनाच्वंगु दु। न्हापालिपा छुं धाइ मखुम्ह जिमि कलाः नं आः ला न्ह्यागु ज्याय् नं पनाच्वनी। कविराज छम्ह थ्व व्यापारया ख्यलय् छम्ह चतुर्म्ह खेलाडी खः। बांलाक होश या। देवराज! निन्हु स्वन्हु दये धुंकल, छेँय् दुहां वःगु मखंगु। गन वनाच्वनागु? छु ज्या ताःकनाच्वंगु? छेँ? सुयागु छेँ? गनयागु छेँ? देवराज, स्वर्ग थें जाःगु छेँयात छु बिचाः यानागु छं? यायेत्यनागु छु छं? अले धायेत्यनागु छु छं? बाःयात न्हापा हे धयाधुन, जि व छेँय् च्वने मखु धकाः। जब तक कविराज व छेँय् दइ, जि व छेँय् गबलें नं च्वने मखु। छं वनाच्वंगु लँ, अले छं सोचे यानाच्वंगु खँ गलत खः, जि गलत खः। कविराज सही का मखु ला? उकिं ला जि छेँ त्वःता वनेत्यनागु। उकिं स्वर्ग थें न्ह्याःगु थ्व छेँ जिं त्वःता वनेत्यना। बाःपिन्त यामके लागि। सोचे हे याये मफुत। छु याये, छु याये? कका, छिकपिं सु? जिं ला म्हसीके मफुत। जिपिं ला देवराजया पासा। देवराजया पासा धाल? म्हिगःयाम्ह देवराज, अले थौंयाम्ह देवराज। मस्त, छिमिसं स्यू ला? देवराजत थौंकन्हय् छु जुयाच्वन? मस्त, देवराज म्हिगःयाम्ह ति मखये धुंकल। न्ह्याबलें छेँ दुहां वल, म्हाःबलय् छेँ दुहां मवल। छेँयात ला सतः याये धुंकल। छ छु यात देवराज अपाय् सकं, काका? छु जक मयाः धाये? न दाजुयात इज्जत तये सल, न कलाःयात थासय् तये सल, न मां अबुयात हे इज्जत बी फत। अय्‌जुयाः स्वब्वः, जिं ला व देवराजयात अंश बियाः अलग हे तयेत सना। कासा काका, देवराजयात जिमिसं सम्झाइ काये का। आःयात वना छ्वये। राज, फ्यतु। कका, न्हाचः कका नाप खँ ल्हानाच्वंपिं सु? देवराजया पासापिं धाल। जिं ला म्हसीके मफुत। इपिं मनू स्वयेबलय् बांलाःपिं थें मच्वं ला? देवराज गुलि पाना वं थुमिसं याना थें च्वं काका। थुमिगु संगत बांमलाः थें च्वं। देवराजयात गुलि खेल म्हिताच्वं थुमिसं थें च्वं। देवराजयागु माग पूरा यानाः छेँ नं छुटकारा बीत्यन। छु माग काका? व हे अंशबन्दा ला खः नि। अंशबन्दा? काका, हथाय् चानाः थ्व निर्णय याये मते। कन्हय् कंस धोखा नइ। काका, झी वना छ्वये गन। ज्यू नि। शान्ति? ए शान्ति! शान्ति, छि मांयात छकः क्वहां वः धयाब्यु। छाय्, छु जुल? छाय् सःतिके हयादियो? लक्ष्मी, झीसं थ्व छेँयात बचय् याना तये मफुत। यक्व कोसिस याना, तर छुं हे लगे मजुल। आः छु यायेगु बिचाः यानादिया ले? झीगु कोसिस सितिकं वनी मखु, धैर्य यानादिसँ। गुलि धैर्य याये? यायेथाय् तक हे मदये धुंकल। आः फुक्कं भगवानया भरोसाय् त्वःते त्यन लक्ष्मी। मस्त, छिमिसं नं देवराज व कविराजयात सःताति, ल्वःमंके मते। ए दिवाकर, गन वनेत्यन? ए प्रेम ला, जिपिं जक्सनय् वनेत्यनु। अले प्रेम? ए, जि नं उखे वनेत्यनु खः। छगू खुसखबर दु, बोस। छु खुसखबर? देवराजयागु फुक्कं बन्दोबस्त जुइ धुंकल। मात्र ल्हातय् क्यास जक वये बाकी दनि। बल्लु, थुके झीत छु फाइदा जुइ? फाइदा फुक्क गंगायात जक जुइ का। दिवाकर, छं धायेत्यनु छु? धोखा ला झीसं देवराजयात बियाच्वना, छम्ह पासायात। गंगा म्याडमयात धोखा बीगु बिचार दु कि छु छं? तर पासायात नं धोखा बी मजिल नि। आबलय् बिचाः या। बिचाः यानाः हे झीसं पलाः छिनागु खः, दिवाकर। आखिर झीगु ज्या थ्व हे खःसा। ठीक जू, छिपिं वनाच्वँ, जि अन हे थ्यंकः वये। मज्यू ला? लक्ष्मी, देवराज, ए मस्त, छिमि फुक्कं थन वःसा। कविराज, फ्यतु। छाय् सर्दियौ? फुक्कं मुने धुंकल। छु धयादीत्यन? का धयादिसँ। लक्ष्मी, तःन्हु लिपा सकसिनं प्रतीक्षा यानाच्वंगु थ्व छेँया धकिं हुले त्यना जिं। थ्व छेँ गुथाय् वनी, गुलय् वनी, झीगु ल्हातय् मन्त। थ्व फुक्कं मस्तय्त त्वःतादीत्यन लक्ष्मी। थुके जिगु सहमत मदु। थ्व फुक्कं मस्तय्गु अहमं भय् ब्यूगु फुस्लुगु कल्पना जक खः। झीसं थ्व मस्तय्त मचा हे सम्झे जुयाच्वन। तर थुपिं ला मस्त मखये धुंकल। इपिं नं थःगु तुति चुयाः धस्वायेगु बिचाः यात। ठीक हे जू। लक्ष्मी, इमिगु इच्छा छकः नं पूवंकाब्यु ले। इमिगु थासय् इपिं च्वनी, झीगु थासय् झी च्वनी। बा, जिमित थ्व छेँनं अलग यायेगु स्वये मते। बा, मां, झी सकलें थ्व छेँय् च्वनाः नं झीगु अलग अलग ज्या याये ज्यू। जिमित थ्व छेँनं पितिने मते मां। शान्ति, माया, छिपिं निम्हय्सियां जिपिं बुढाबुढी निम्हय्सिगु यक्व हे सेवा याये धुंकल। आः गात। छिमिगु मायां हे जिपिं थौं तक थन थ्यंके फत। माया, जिमिसं छिमित ल्वःमंके फइ मखु। शान्ति। मां, जि थ्व छेँ त्वःते मखु। माया, छु नाटक क्यनाच्वंगु? नुखुरुक्क। आसे, हताश याये म्वाः। छिमिगु लागि फुक्क व्यवस्था याना तयाच्वना जिं। थःगु हक अधिकार ज्वनावँ छिमिसं। थौं छं थःगु चरित्र क्यनाः तुं त्वःतल देवराज। थ्व छेँयात, थ्व परिवारयात कुचा थल। छंगु, जिगु धइगु भावना ब्वलन। थुकिं छन्त छु फाइदा जुल देवराज? फाइदा बेफाइदाया खँ मखु मां। सुइत फाइदा, सुइत बेफाइदा, थ्व खँ मखु मां। थ्व ला अधिकारया खँ खः। अधिकार? वाह, वाह पुता वाह। थौं छं अधिकारया खँ ल्हायेच्वन का, मखु ला? अधिकारया खँ ल्हायेबलय् सुयां नं नुगलय् घाः लाइ धकाः बिचाः याना ला छं? कपुट! नुगलय् घाः ला जितः लानाच्वंगु दु का। देवराज, छ सुनाप खँ ल्हानाच्वना होश दु ला? देवराज, छं थःगु स्वार्थया निंतिं थः मांयात तक इज्जत तये मसल का, मखु ला? छ आः थथे पिहां हुँ। छ थ्व छेँय् च्वनेगु छंगु अधिकार मदु, देवराज। दाइ, छु यानादियागु छि? थ्व छेँय् छिगु गुलि अधिकार दु, उलि जिमिगु नं अधिकार दु। देवराज थ्व छेँनं पिहां वनी मखु। माया, थज्याःगु जवाफ बीत थःगु पहिला हैसियत लुमंकि। थःगु हैसियत त्वःताः दाजुलिसे जवाल सवाल यायेत मछाः मजू ला? सुयात मछाल? बरु छिमित मछाल माः। थः किजायात व्यापारं अलग यानाः थः यःयःथि थः सम्पत्तियात मछाः मजू ला? अफिसं जितः पितिना हःबलय् थ्व नुगलय् गुलि घाः लात जुइ, छिमिसं बिचाः याना ला? देवराज, होशय् वा छ। उबलय् छिमि दाजु कविराज जक मदु जूसा अफिस जक मखु, थ्व छेँ नं थःगु धाये दइ मखु, स्यू ला छं? सम्पत्ति लागि मखु ला, छ छं थःगु अधिकार मागय् याना। थ्व छंगु भाग, अले थ्व छंगु भाग का। बा, जितः थ्व ध्यबा म्वाः बा। मखु, छाय् म्वाः? छंगु भाग छं यंकि, उगु भाग वं यंकि। थ्व छेँय् जिपिं बुराबुरि निम्ह जक च्वनाच्वने। मखु बा, जिमित थ्व ध्यबा म्वाः, जिमित नं थ्व हे छेँ दःसा गाः। जिमित थ्व ध्यबा म्वाः, जिमित मांबौया माया दःसा गाः। ध्यबा म्वाः, छन्त म्वाःसा म्वाः का, तर जितः म्वाः का। आया, नु, रुक नु। हेलो। हेलो। प्रेम, छाय् फोन यानाहयागु? हथाय् छता खँ दु म्याडम। म्याडम गन दु? जि लँय् दु। धायेमाःगु खँ याकनं धा। फोनय् खँ ल्हानाच्वने मिले मजू म्याडम। याकनं छकः नापलाये माःगु दु का। ठीक जू। आः प्रेम गन दु? जि धापाख्यलय् प्लटिनय् दु जि। जि आकनं वल। जि मवतले पियाच्वँ। ओके। प्रेमजी। छु हथाय् खँ धा। म्याडम, दिवाकरयात नापलाये धुन ला? अहँ, नाप मलानि। दिवाकर नापलाये माःगु कारण? दिवाकरयात नापलानाः झीगु प्लान याकनं हिलेमाःगु खँ दु। झीसं विश्वास यानाः, पासा यानाः, तर तर? दिवाकरं छु यात? दिवाकरं झीत विश्वासघात याः थें च्वं। विश्वासघात? देवराज व दिवाकरया बिचय् छुं खँ जू दयेमाः। वकालतया सुरु यात। थ्व खँ सत्य खः ला? कसम, म्याडम। थ्व गंगायात धोखा बीगु आँट दिवाकरं गय् यानाः यात? राज। ए, कविराज। ए, राज, गन आयो ले? जि अन च्वय् पासा थाय् छकः वना। कविराज, छन्त छकः नापलायेत गुलि कोसिस याना, थौं नापलायेत बांलात। छाय् थें, छुं खँ दु ला कि? दु हो कविराज। छु धायेगु? छिमि किजां अंश माग यानाच्वन मखु ला? खः राज, छं गथे यानाः सिल? काकां धयादिल सिल का जिं। आः छु जुयाः ले छिमि? आः छु धायेगु राज? आः किजा देवराजया जिद्दीपन यानाः थुजाःगु खँ जुल। म्हिगः फुक्कं ज्या क्वचाल राज। देवराजं छेँ त्वःता धुंकल ला ले सा, कविराज? मवंनि, तर वने व्यवस्था जुइधुंकल। ज्यूसा, खःसा, अझ छकः नं कोसिस या। कोसिस यानाः छुं स्यनी मखु कविराज। छेँ नं पिहां वल धाःसा झन तसकं स्यने फु। लिपा घाः धयाः लिलाइ मखु कविराज। ठीक जू कविराज, अय्‌नं छकः बिचाः याना स्व ले। ज्यू राज, ज्यू। भाजु। माया, छु जुल? थौं छंगु ख्वाः खिउँसे नि। तताजु, जिपिं पिहां वने त्यना। सदांया लागि। जिप्रति माया ल्यंकादी तताजु। मांबायु, तताजु, तर्पतयु सेवा यायेगु क्रमय् मदु जुयाच्वन। माया, छ छाय् अन नं मछिंका? छं गुलि यायेमाःगु यानाच्वंगु नं दु, झीसं यानाच्वंगु नं खः। छाय् थःगु मन क्वतुंकाच्वन? जिपिं दु हे दु नि। अले थुलि हतासं छाय् वनेत्यनागु ले? देवराजं छाय् खः मस्यू, थौं हे वनेगु निर्णय यात। जिं छुं द्वंके लाःसा जितः क्षमा यानाब्यु तताजु। अहँ, छुं द्वंकूगु नं मदु, छुकिं क्षमा यायेगु जिं, बरु मांबाःपिन्त न्यनाः ल्वःमंके मज्यू। माया, जिपिं न्ह्याबलें छंगु साथय् दु, न्वः मछिंके म्वाः। मां, जि पिहां वनेत्यना। द्वं बिद्वं छुं दःसा जितः क्षमा यानाबियादिसँ। पुता, आः तक छुं हे स्यंगु मदु। थ्व गुलि नं जुयाच्वन, म्हगसय् थें जुयाच्वन पुता। छन्त जिं छथु दायाः थौं तक जिगु थ्व ल्हाः इनामिनाच्वनादिल। छं छुं हे द्वंकूगु मदु। मांया नुगः तसकं हे खुयाच्वन। पुता, छ पिहां वने मते। आः तक नं लानि। जि वने मां। मनय् छि वने धाइ धयाः छगू वचन न्यं जक वने। का जि वने। वने मते। मखु, थ्व जुइ मखु। कविराजया स्वच्छ मनयात घाः लाक थें जुइ। थ्व छेँय् माया मतिनाया भाव तनावनी। उलि जक नं मखु, थः ला बुरा नं जुइ धुंकल। थःत स्वः नं दइ मखु। लिधंसा दइ मखु। जिं छु निर्णय यात, व हे ठीक खः। धात्थें रामदासं थें देवराजयात अलग यानाः कविराजयात छेँय् तयातल धाःसा देवराज व कविराजया दथुइ झन शत्रुता बढे जुयावनी। समाजया न्ह्यःने न्ह्याबलें कलंकित जुयाच्वनेमाली। थ्व नं छकः बिचाः यायेमाःगु खः। बा। जिपिं वनेत्यना। जितः बचं छगू ब्यु। बाःया नुगलय् जिपिं गुबलें ल्वःमंके मते। माया, छु धाइगु छं? जिं छिमित ल्वःमंके निंतिं मखु। छिमिगु माया जिगु थ्व नुगलय् सदां दयाच्वनी। इलं जितः, इलं जितः फायाबिल। माया, जितः विश्वास दु। देवराजं न्ह्यलं चाय्‌काः थ्व छेँय् हानं लिहां वइतिनि। माया, देवराजयात बांलाक बिचाः यानाब्यु। व छन्हु अवश्य छेँय् लिहां वइतिनि। अवश्य लिहां वइतिनि, माया। मां, जि वने। वने मते, जिमि वने मते। धन्य काय् मां, याकनं ज्या जितः सःतू। हानं गन वन जि? छाय् सुंक? याकनं पिहां वा। वा याकनं। देवराज, देवराज, पिहां वनेत छकः जितः न्यनाः पिहां वने म्वाः ला? जि पिहां वने त्यना धकाः। देवराज, जितः मायाया शब्द छगू ला बियाहुँ छ, शब्द छगू ला बियाहुँ। रघुवीर! रघुवीर! छ दुहां वयेगु आँट गथे याना? रघुवीर, छ आः थथें पिहां हुँ छ। मखुसा छन्त जिं ग्वःपा ज्वनाः पितिना छ्वये जिं। देवराज। गद्दार अधर्मी, हानं छ थन छु यायेत वयागु? कम्पनी ला ध्वस्त यात, थ्व छेँयात छं मिना तये धुंकल। आः हानं छु यायेत वया अधर्मी? देवराज ला पिहां वने धुंकल। आः ला छंगु मन शान्त जुल जुइ मखु ला? हुँ याकनं, छ आम गद्दारी ख्वाः क्यं हे मते जिमित। ओहो। देवराज। छ सुनेत ज्वनाः दुहां वयागु? छ पिहां हुँ छ। स्वयादिसँ। हाकनं लं पुनाः गन वनेत्यनागु? पिहां त्यनागु, छगू ज्या दु। ज्या सुरु याये दइ, गुबलय्‌निसें यायेगु? ज्याया प्रक्रिया सुरु जुइगु, याकनं ज्या सुरु जुइ। छं धन्दा काये म्वाः माया, जिं स्वयाः छु याये माल, याये हे याये नि। यदि माया माल धाःसा छंके सल्लाह काये का, मज्यू ला? ज्यू, बांलाक पलाः चिनादिसँ। हथय् चायाः छुं निर्णय यानादी मते। ओके बाबा, ओके। का जिल ला? अन दादाजी तयातयागु ध्यबा मदु, ग्व ले? छाय्, जिं ब्याङ्कय् तये मदु। छु जुल माया? उलिमछि ध्यबा। उलिमछि जुयाः ला ब्याङ्कय् तयागु। मखुसा ला दराजय् तयातइ नि, मखु ला माया? ब्याङ्कय् सुया नामं तयागु? जिगु नामय्, मेपिं सुया नामय् तयेगु? थुगु नं नामय् तये धाःसा व्यापारया ज्याखँ, गुबलय् गन वनेमाली, गुबलय् गन वनेमाली, छन्त छकः पतिं सःताच्वनेमाली का, जिगु नामय् तयागु का। अहँ, जिगु नं नामय् तयेमाः, उलिमछि ध्यबा। थःगु हैसियतय् च्वँ माया। छाय्, छन्त जिगु विश्वास मदु ला? विश्वास दु। विश्वास दय्‌के नं माल नि, झी नाप च्वंगु। जिं छिगु विश्वास मयानागु मखु। आः झी मनू जुयाः गुबलें गल्ती नं जुइ फु नि, मखु ला? थः मिसाया धर्म थः भाःतित थासय् तयेगु खः। थः भाःतिगु ज्याय् त्यः बीगु कर्तव्य नं खः। छम्ह मिसाया जिम्मेवारी धयागु छेँ भिंकेगु नं खः। जिम्मेवारीनिसें अधिकार नं दयेमाल। शान्ति तताजित छकः हे फोन यायेमाली का। हेलो? हेलो? हेलो, शान्ति तताजु? दा माया, छाय् फोन यानागु? तताजु, जि हानं छकः चुके जुल। छु जुल माया? देवराजं फुक्क ध्यबा थःगु नामय् तये यंकीगु। जिं धयागु मखु ला, छ हे ढंग मदु। दराजय् तयातयागु च्याक स्वया, छति हे मदु। आः छु याये माया? थ्व खँ देवराजलिसे हालाच्वने मछि खः न। माया, जि लिपा फोन याये। छ मस्यूपं नं सुम्क च्वनाच्वँ खः न। देवराजयात जिं फुक्क खँ धाये धुन। आः छु याये? अरे, म्वाः ले म्वाः ला, सुम्क च्वँ। जि अले छन्त फोन याये। का, आःयात तिनि। का। माया, देवराजयात नापलाः वया, व्यापारया सिलसिलां। वय्‌कः नकतिनि पिहां झाल। So late. असा जि वना जि। माया? छु यानाच्वना छ? ए, शान्ति तताजु, गन वनागु? छन्थाय् वये धयावयागु का, प्याखं च्वय्‌काः छं फोन यानाहल। अकिं ज्या सिधय्‌काः छन्थाय् वयागु का। अँ, छ छं छु जुल धयु? स्व ले तताजु, बानं बियागु ध्यबा दराजय् तयातये, दराज च्याका स्वया छति हे मरु। देवराजं यंके धुन। फुक्क वया नामय् ब्याङ्कय् तये धुन। ब्याङ्कय् तये धुंकूसा ठीक हे जुइ नि। छाय् धन्दा काये माः? मखु तताजु, जितः शंका वनाच्वन। छु शंका वनाच्वन छन्त तसकं? तताजु, देवराज पिहां जुइके छु वन? छम्ह मिसा दुहां वन। जितः व मिसाया ल्यय् ठीक मनं तताजु। छम्ह मिसा? सु धाल ले व मिसा? गंगा, देवराजया बिजनेस पार्टनर। गंगा? Business partner? अकिं जितः व मिसाया शंका लगे जुयाच्वन। गन? अय्सा झीसं व मिसायात म्हासीके माल। गन च्वंम्ह खः? मस्यू। का ले तताजु, आः छु याये? खँ सुयातं नं कने मज्यू। व मिसा वल ला जितः फोन या खः नि। अले छु यायेमाः याये का। मज्यू ला? ज्यू। माया, जि वनासें लिपा छेँय् सुनानं मस्यू जि थन वल धयाः। छेँय् बाःपिन्सं सिल धाःसा दब्वं बी। का हि, जि वनासें। हस्। गंगा, I am sorry, जि भचा लेट जुल। जि भचा इलय् मथ्यंगुलिं पीर कयाच्वं थें च्वं। मखु, मखु। खँ छु धाःसा? जिं स्यू। इलय् ज्या सी मदल कि कन्हय् वयाः तःधंगु धोका जुइ धकाः गंगायात थ्व हे पीर जुयाच्वन जुइ का, मखु ला? ठीक। छेँय् मांया नं ज्या गबलय् निसें सुरु यायेगु धकाः न्यनाच्वनी। देवराज, गुबलय् तक थ्व जिन्दगी म्वानाच्वनी, उबलय् तक ज्या धयागु सिधइ मखु। ठीक हे देवराज। जिं थ्व, मतलब, झीगु ज्या गबलय् निसें सुरु जुइ धकाः न्यने जक त्यनागु का, गंगा डार्लिङ। गुलि हथाय् चाल, उलि हे ज्या सनी, देवराज। छंगु जिगु प्लानयात प्रेमां थःगु ल्हातय् कयाः झीत गद्दार यायेत स्वयाच्वंगु दु। अकिं प्रेमयात दकलय् न्हापां हत्या यायेमाःगु दु। प्रेम? प्रेम ला झी बिजनेस पार्टनर हे ला खः नि, मखु ला? बिजनेस पार्टनर न्हापा खः, आः मखु। आः जिं छु याये माल? थ्व ला मखु ला कि छु धाये, देवराज? ठीक जू। आः जि वना स्वये। हेलो, बल्लु, याकनं जिथाय् थ्यंकः वा, एकदमै इमर्जेन्सी खँ दु। गंगा म्याडम, जि वये धुन। Just minute, wait. खास खँ छु दु? जिं यायेमाःगु छु दु? आसे, हथाय् चायेमाःगु मदु। दिमागं ज्या यायेगु खः, बलं मखु। म्याडम, छु खँ दु धा? बल्लु, खास मजुइमाःगु जुल। रघुनाथ क्वथां गायब जुल। थ्व छगू षड्यन्त्र खः या संजोग? गथे जुयाः गायब जुल? धलं ग्वयातःगु मखु ला? खः। व हे दिनय् रघुनाथत नापलायेत खापा चाय्‌काः दुहां वन। अले व हे इलय् छ व दिवाकर दुहां वल। उबलय् दिवाकरयात नापलायेत पिहां वया। न्हू हे ग्वय् ल्वःमन। तःधंगु मिस्टेक थन हे जू जुइमाः। सायद। सायद दिवाकरयागु ज्या जुइफु। लिपा दिवाकर वःबलय् बल्लु, जिं न्हापा हे छन्त सतर्क जुइत इसारा यानागु मखु ला? न्हापा व लिपायागु खँ मखु, नियतयागु खँ खः। व दिनय् छेँय् दंपिं छ व दिवाकर जक खः। जिगु नजरय् छन्त नं बिचाः याना स्वयेमाःगु अवस्था वये। गंगा, छं धायेत्यनागु छु? जितः शंका यानागु ला? सः चिसःया माल धाःसा सुनानं सुयात शंका यायेमाःगु जरुरत मरु। थःम्हं थःगु जिम्मेवारी जक पूरा या। यदि रघुनाथ देवराजया छेँय् छ्यन धाःसा ज्या फुक्कं थन हे चौपट जुइ। अले छ व जि जेलया कोठाय् च्वनेमाली। आः छु याये म्याडम? बल्लु, आः थथें वनाः छं रघुनाथयात जिथाय् हजि। आः तक सुयातं नाप मलाःनि जि। थनं पिहां वंगु गुलि घण्टा जुल? अन्दाजी 24 घण्टा। 24 घण्टा धाइबलय् देवराजया छेँय् थ्यने फु? अहँ, थ्यनी मखुनि जि। व छम्ह प्यारालाइज खः। झीगु पेप्ला वया छपलाय् जक जुइ। थ्व कारणं देवराजथाय् थ्यनी मखुनि। थ्व खँ दिवाकरया न्हाय्पनय् मथ्यंके माःगु दु। गुलि फु उलि याकनं थन हते। धन्दा कायेमाः म्याडम, थ्व बल्लुं ज्यान बीत तयार दु, तर थःगु वचन गुबलें तोडे याइ मखु। जि वन। गंगा म्याडम, जितः सिधय्केगु चाल जिं ठीकसँग यानागु खः का। जितः लुयाच्वंगु खः। गंगा म्याडम, थौं जिं प्रत्यक्ष खना। छंगु चालयात जिं गय् यानाः माथि याइ, स्वया हुँ। हेलो। हेलो, बल्लु, गन छ? जि छगू ज्याय् व्यस्त जुयाच्वना। छाय् सुंकाच्वना? बस, छगू ज्या दु, बसयात नापलाये माल। जिल ला। अय्सा बल्लु, जि आलकोहिटी दु, याकनं वा। ओके, जि वल, जि आः वये वल। वये धुन। छिमिगु ख्वाः स्वयेत सायद स्वयेमाल जिं। मखु बस। छु इमर्जेन्सी खँ जुल? धा। बस, रघुनाथ बिस्युं वन, छेँय् नं गायब जुल। बिस्युं वन? बिस्युं वंगु खः कि बिस्कं छ्वःगु खः? बस, बसयात फोन जक यायेतिनि, बसया फोन वल। शंका, भयंकर शंका। गंगा म्याडमयात घ्यःपचे मजुल। रघुनाथ बिस्युं वन, तर थ्व प्रेमयात छाय् खबर मयाः? जिगु अन्दाज ठीक जुल। गंगा म्याडमं ठीक मयात। आः छ गन वनेत्यना? जि वये रघुनाथ मां वनेत्यना। दाल में कुछ काला है। रघुनाथयात झीसं तुरुन्त ब्वनाइ। ज्यू बस, जि वना वये। रघुनाथ, छ गन तक बिस्युं फु, छन्त यमराजं माफ याइ, तर थ्व प्रेमं गंगायात छकः फोन याये माल। गंगाया याः छन्त गथे वल? छ नं तर्पे जुयाच्वन जुइ, मखु ला? म्याडम, छगू खबर दु। थन मखुथें जुल। जिं स्यू। झीगु बाखं क्लाइम्याक्सय् छ्यनाच्वने धुंकल। थ्व इलय् सकलें तर्पे जुइगु स्वाभाविक हे खः, मखु ला दिवाकर? बाखं क्वमचाःनि, झन ताःहाकः जुल। खँ सिरियस म्याडम, न्यने फुसा न्यँ। जि सिरियस हे जुयाच्वनागु दु दिवाकर। धा, छु खँ? प्रेमं रघुनाथयात स्यानाबिल। What? Yes madam. छ गन? जि चामुण्डा द्यःथाय् दु। जि आकनं वला। छ आकनं च्वनाच्वँ। दिवाकर। म्याडम। प्रेम ग्व? नकतिनि रघुयात स्यानाः थनं वन। प्रेम, छन्त जिं गुबलें नं माफ याये मखु। म्याडम, थन च्वनाः हालां छु यायेगु? हिसाब किताब क्वचाय्काः वनेगु मखु ला? ठीक जू। तयारी जुयाः वने का। मज्यू ला? गंगा म्याडम। प्रेम, छ गन? छंगु इन्तजार यानाच्वनागु खः जि। वयेबलय् 1 करोड दां ज्वनाः वये ल्वःमं कि मते खः ला? धोकेबाज, राक्षस, छन्त जिं त्वःती मखु। जिं जक छन्त गथे यानाः त्वःते फइ? उकिं छन्त पियाच्वना जिं। याकनं झासँ। धा, जि गन वयेगु? थुलि च्वनाः छन्त इन्तजार यानाच्वनागु दु जि। जि वल, छ हाकनं च्वनाच्वँ। बल्लुयात फोन याये न्ह्यः थःनिं सुरक्षित जुइगु लँ माले माल। गंगा म्याडम, गन बल्लु नं प्रेम नाप मिले जुयाच्वंगु ला मरु ला? अहँ, बल्लु नकतिनि जितः नापलानाः वन। गन वं? रघुनाथयात मालेत वं। बल्लुं थ्व खँ मस्यूनि जुइ। म्याडम, बल्लुयात कन्ट्याक्ट मजू। सायद जिगु बिचाः ठीक जू थें च्वं। बल्लु नं प्रेम नाप हे दयेमाः। जितः विश्वास दु, बल्लुं जितः धोका बी फइ मखु। बरु छ अन वनाच्वँ, प्रेम छु यानाच्वंगु खः स्वयाच्वँ। जि छेँय् छकः वनाः अन हे थ्यंकः वये। प्रेम, थौं छंगु अन्तिम सासः लाये धुन का। हेलो, गंगा डार्लिङ। थन प्रेम थ्यंकः मवःनि। जक्सनय् ला सुं हे खने मरु। देवराज, छ आकनं डाइरेक्ट लुबी थ्यंकः वा। हानं लुबी छाय् ले? जक्सन चेन्ज जुल कि छु? मखु देवराज, हानं छगू मयः टेन्सन वल। टेन्सन? गज्याःगु टेन्सन? जिं सीके फइ ला? प्रेम लुबी वने धकाः वने धुंकल। जिपिं नं अन हे वनेत्यना। छ अन थ्यंकः वा, खँ निं सी दइ। जुल धाःसा मामला गडबड जुइ। होश या। ओके, ओके। जि तुरुन्तै वल का। मामला गडबड जुइत्यंगु छ। झी फुक्क तयार दु कि मदु? कनु, न्यनु। छेँय् जक च्वनाः नं छु याये म्हाइपुसे च्वंक? छेँय् मांबाः दु हे दु नि। अय्‌नंसां का, मांबाःपिं न्वमछिकाः मच्वनी ला? हेलो। कविराज। हेलो राज, छाय् फोन यानागु? थन ला मखुथाय् जुल थें च्वं पासा। छिमि किजा व देवराज दु नि। वया पासापिं इमिगु दथुइ ल्वापु जू थें च्वं। छ गन ले राज? जि इमित पिछा यानाः लिलु वनाच्वनागु दु। खँ भचा गडबड थें च्वं। आः छु याये ले राज? आः छु याये मखु कविराज, बरु छ थन याकनं वा। बरु व मांबाःपिन्त पुलिसत नं बरु ज्वनाः खबर यानाः याकनं वा धाले। जि थन पियाच्वनागु दु। ज्यू राज, जि वल। छ आकनं च्वनाच्वँ। पुलिसत खबर। ठीक जू राज, ठीक जू। पुलिसत खबर यायेबलय् तःधंगु घटना जुइपाखें झीपिं बचय् जुइ फु। बरु छ याकनं थ्यंकः वा थन। ठीक जू राज, ठीक जू। छु जुल? छु जुल? धयादिसँ ले। जि ला तसकं ग्यासे जुल। छाय् पुलिस सःतेमाःगु? जिमि पासा राजया फोन का। देवराज व वया पासापिं नाप ल्वापु जुल थें च्वं हं। अय्‌जुयाः फोन यानागु का। खः खः, मांया नं जितः व हे खँ कनागु। देवराज बांमलाःगु संगतय् लानाच्वंगु धकाः। आः छु याये? देवराजत छुं जुल धाःसा? शान्ति, जिं राजयात नापलाः वने। अले छं मांबाःपिन्त ब्वनाः छ अन हे वा छ। अले हाकनं पुलिसत फोन याये ल्वःमनी खः न। जिं पुलिसया नम्बर हे मस्यू। 100 का, 100 का, उलि नं मस्यू ला छं? जि वनाच्वने, छ वनाः छ ब्वना हि, ने? ज्यू। राज। राज, छु जुल थ्व देवराजत? छिमि किजा देवराज ल्यूल्यू ज्यांगु ज्यांगु मनू ल्यूल्यू ब्वाँय् वंगु दु। छिमि किजात छुं न छुं यायेत्यंगु थें च्वं इमिसं। राज, आः इपिं गुगु वन ले? आः इपिं थनं क्वय् लुभुपाखे क्वहां वंगु दु। नु राज, उखे स्वः नु, प्लिज। ज्यू, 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 नु। अय् बाखं, वय्‌कलं छिपिन्त नं ज्वनाः वा धाः। शान्ति, देवराज अथे जुइ मखु शान्ति। छंगु मिखां जक अथे खंगु जुइगु छं। खः हे बा, विश्वास यानादिसँ। वय्‌कलं छिपिन्त ज्वनाः वा धाः। छु धाये फु, जितः नं मन मच्वं। देवराज व वया पासापिं मोटरसाइकलय् ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वं, वय्‌कलं खं हं। अथे खःसा शान्ति, मांयात छकः नं फोन याना छ्व। ज्यू बा। अहँ बा, लगे हे मजू। शान्ति, हानं छकः याना स्व ले। लगे जुल बा। हेलो, माया, छ गन दु? छन्त छकः नापलाये माः। छकः याकनं वासा, मां बा थन नापं दु। भाग्यमानी जुइमा। छाय् तताजु? देवराज व वया पासापिं दथुइ ल्वापु जुयाच्वन, खः ला? सुनां धाल? शान्तित कन हं। अय्‌जुयाः जिपिं छन्त पियाच्वनागु। खः बा, उखुन्हु बाय्‌नं बियाछ्वःगु ध्यबा नं दादाजुं तयातयागु, व नं मरु। देवराज व वया पासापिं बिचय् ल्वापु जुल हं। पुलिस ज्वनाः वा धाःगु का। पुलिसया नम्बर हे मस्यू का, छु यायेगु जिं? वय्‌कलं से नम्बरय् फोन यानाः वा धाःगु दु का। का नु सा नु। ओ भाइ, छु यायेमाः? गुज्याःम्ह मनू छ? जिं मिजासं खँ ल्हानाच्वनागु दु। छु व्यवहार यानादिउ छिं? जिं मसः, जिगु सः हे थथे का। थः धाःसा नं छु? मिजासं छुं मस्यू। हाकु। हजुर। का उता यंकाः थाय्‌बाय् चिंसा। ज्यू। बल्लु, छु खबर ज्वनावया? म्याडम, रघुनाथयात गनं लुइके मफु। बल्लु, थ्व छगू गेम खः। सु गन नापलाइ, सु गन आवश्यकता जुइ। थ्व फुक्कं समयया खेल खः। बल्लु, रघुनाथ थ्व संसारय् मरय् धुंकल। प्रेमं रघुनाथयात सिधय्के धुंकल। धायेबलय् रघुनाथयात प्रेमं? खः, जिगु हे न्ह्यःने, तर प्रेमं जितः मखं। थ्व हे खँ ज्वनाः दिवाकर जिथाय् वः। थ्व घटना जूगु गुपाय् जाल? 1 घण्टा ति जाल। आः म्याडमपिं गन वनेत्यन? जिपिं प्रेमयाथाय् वनेत्यन। बाइक ला थन हे दु। थुपिं थन हे दयेमाः। थन हे दयेमाः इपिं। प्रेम! प्रेम! प्रेम, जिपिं वये धुन। गंगा म्याडम, थ्व हे खः जिगु ज्याक्सन। धा, थन छाय् सःतू? जि थन छाय् सःतल धकाः स्यू जि। दकलय् न्हापां 1 करोड दां न्ह्यःने ति। अले आनन्दं खँ ल्हायेक जि। दुष्ट, राक्षस, 1 करोड मखु, छंगु थुं अन्तिम सासः लाःगु दिं जुइ का। गंगायात उलि कमजोर थाना याये मते। देवराज ग्व? धोकेबाज जि मखु, धोकेबाज छ खः, छ, छ। देवराजयात ल्हातय् कयाः देवराजया सम्पत्ति छ याकःचां नयेत्यन मखु ला? छं गुलि याम्क सोचे यात, उलि अःपु मजू। देवराज ग्व? धा। सुरक्षित जुयाः छगू थासय् छन्त इन्तजार यानाच्वंगु दु। हेलो। रघुनाथयात छाय् स्यानागु? बाध्य जुयाः। छु बाध्य यात पासापिं रघुनाथं? प्रेम, छ आः अप्वः जुल। म्याडम, जवाफ ब्यु। रघुनाथ सु खः? थुपिं थन हे दयेमाः। बाइक नं दु, गाडी नं थन हे दु। हुँ राज, थन स्वये माली झीसं। तले स्वये। म्याडम, रघुनाथ सु खः? जवाफ बीमाःगु आवश्यकता मदु। दु म्याडम, दु। थौं झीगु कालबिल हिसाब थौं क्वचाय्के माःगु दु। न्यनेगु आँट या छिमिसं। रघुनाथ छम्ह कविराज व देवराजया अफिसय् ज्या याइम्ह छम्ह स्टाफ खः। देवराजयात गंगां मतिनाया जालय् कःघाइगु खः। देवराज। देवराज, छु जुल छन्त? दाइ, जितः बचय् या। दाइ। कविराज व देवराजयात ल्वाकल का। अले मतिनाया धुलो छाकाः सम्पत्ति थःगु ल्हातय् लाकल। दाइ, जितः माफ यानादिसँ दाइ। जिगु कारणं दाइपिन्सं यक्व दुःख सीमाल दाइ। जिं उयाःगु बांलाःगु छेँयात स्यंके लात दाइ। जितः माफ यानादिसँ। दाइ, जिं आः मांबाःयात गथे यानाः ख्वाः क्यने? जि ला बर्बाद जुल दाइ। म्वाल भाइ, म्वाल। मांबां नं छंगु गल्ती माफ याइ। छं धन्दा कायेमा भाइ। थ्व फुक्कं जूगु कारण छु? खः दाइ, जितः नक्कली माया बियाः गंगां फसय् यात दाइ। गंगा? राज, लासय् न्हाचः देवराजयात फ्यनाच्वंबलय् डिस्कस यानाच्वंपिं इपिं हे मखु ला सायद? खइ, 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 खइ। छु? इपिं थन हे तले दु धयागु ला? तले दु। तले दु। जिं इमित त्वःते मखु दाइ, त्वःते मखु। गंगा! देवराज! माया, झीपिं थाना छकः वने नु। अन पुलिस नं ब्वना वने, मज्यू ला? छाय् माया, छु जुल धा? शान्तिं धाःथें थानाय् वनाः पुलिस नं ज्वना वन धाःसा बांलाइ। बा, पुलिस ज्वना वने धयागु गुण्डातय्त जक मखु, देवराजयात नं ज्वना वने। देवराजयात छाय् ज्वनी माया? देवराजं छुं नं याः मदुसा। शान्ति, देवराजं गथे यानाः छुं मयाः धकाः धायेगु? पासापिनि दथुइ ल्वापु जुल धायेबलय् थुकी देवराजयागु नं सामिल दयेफु। अय् धायेबलय् देवराजयात नं ज्वना यंकी धकाः धयादीत्यनागु खः ला? लक्ष्मी, दण्ड अवश्य जुइ। झी मचायात जक जुइ मखु धकाः धाये फइ मखु। कानुन धइगु समान जुइ। दोष ला झी मचाया नं खः। आः छु याये? हे परमेश्वर, देवराजं छुं मखु याः मखु। व छम्ह झीगु काय् खः। वया छुं हे दोष मदु। पुलिसतय्त झीसं थुइकल धाःसा। जुइ मखु लक्ष्मी, बयानया आधारय् दोषीया निर्दोष जुइ। दोषीयात कारवाही, अले निर्दोषीयात सफाइ जुइ। बस। मखु बा, झीसं पुलिसत खबर बी मखु। बरु झी अन हे वने नु। ज्यू बा ज्यू, झीपिं फुक्कं अन हे वने नु ले। पुलिसत खबर यायेमाःसा अन हे च्वनाः खबर यायेत मज्यू ला माया? झी उखे हे वनाः स्वये। जिगु मन तसकं हे मच्वन। लिपा धाःसा व्यर्थ जुइ। नु माया, नु शान्ति, झी फुक्कं उखे हे वनाः स्वये। झासँ। नु वनाः स्वये। गंगा, जिमि किजायात स्यंकूम्ह छ हे मखु ला? स्यन छ। दाइ! दिवाकर, छं सित ल्हातिगु छं। स्यंकि थुन्त। प्रेम, प्यारो मसी धोका, व नं जि नाप। देवराज। किजापिं न्यंकेगु विषय खः। इमित त्वःताब्यु। गंगा, गंगा म्याडम, छु यानागु? गंगा! देवराज! देवराज! गंगा! ए गंगा! देवराज, माफी बिउ। छ वना दाइपिन्त बचय् या। देवराज। गंगा। दाइपिन्त बचय् या। स्व, थुयो गति स्वइदिसँ सा। भैरव छेँयात भस्म याना, स्व थुमियो गति। का स्व, छु जू थःपिसक? मां बाः नं अपाय्सक ध्याक ध्याक। आः छु याउ? छु जू? का स्व? छु जू? छन्त तसकं हे स्यात। अपाय्रौ छेँयात टुक्रा याना। थः दाजुं धाउ तक खँ मन्यंसे यःयःथे जुया, यःयःथे सना। कपट थज्याउ गथे जुल मखु छं। नालायक। थुइ नुगल सु स्याइ? जिगु नुगः स्यात का थन। म्वाल, म्वाल, म्वाल। बाबु, थःके गुलि दु, व जक हे थःगु जुइ। ईर्ष्या, लोभ याये मज्यू। थ्व हे खः रागमि धइगु। जूगु जुइ हे धुंकल। आः खुन्हु चेतय् जू छ। वा, झी फुक्कं वना छ्वये।